विक्की बेटा, विक्की। हाँ माँ। बेटा, टाइम घणा ही हो गया, उठ जा। ऑफिस कोनी जाणा के तन्नै? जाणा तो है माँ, के टाइम हो गया? 8:30 हो रहे बेटा। रात नै लेट तक काम करूँ था माँ, बेरा कोनी पाट्या। भाई, नींद पूरी कर लिया कर, ना बीमार हो जाएगा। माँ, के बीमार हूँ था मैं? उरै आ जा तू मेरे धोरै। तन्नै घणा ही जाड़ा लाग गया ना? तो माँ, जाड़ा तो लागेगा। चल उठ ले, पाणी गरम कर राख्या मन्नै, और तेरे खातर चाय बणा राखी। माँ, तो फेर वे काम करै ना, हजार बार कह ली, मैं गरम पाणी तै कोनी नहाऊँ, फेर भी गरम पाणी करके धर देगी। तो जाड़े में तो बेटा गरम पाणी तै नहावैगा। ना, ठंडा तै नहाऊंगा मैं। ठीक है। और कॉफी बणा दे बढ़िया ही मेरे खातर। ठीक है। और तेरा बाबू रुक्के मारण लाग रहा था ना, वो तो मन्नै आण कोनी दिया भीतर। के कहै? के कहवै था, वो तन्नै बेरा ही है, काम लगा देगा किमे ना किमे। बाबू तो मन्नै सेधै ही कोनी माँ, तू इसी बात करै। अच्छा, मैं सेधूं मतलब है? ना माँ, तम तो सेधो ही कोनी। सारी जिंदगी मजे लिए मन्नै री, बढ़िया अपणा टाइम पास हो रहा है ठीक सै। तो फेर माँ बाप के राज में सुख लिया जाया करै। और मैं ना चाहती मेरा बेटा दुखी हो किसे चीज तै। माँ, थारे बिना मेरे धोरै के है? वा बात अलग है कि तमनै मैं इस लायक बणा दिया कि सब किमे खुद के पैरां पै अपणा आप कर सकूँ। बेटा, संस्कार तो हर माँ बाप देवै हैं, पर जो तन्नै मेहनत करी है ना, वा कोए कोए बाळक करया करै। पर देख, तेरे बाप नै 10-12 साल हो गए घर नै बैठे नै, बाहर भी कोनी जाणा पड़ता किते, फोन पर सारे काम हो जाए हैं। माँ, तै किसी किसी बात करण लागी। हर बाळक का फर्ज हो अपणे माँ बाप की सेवा करणा। बस ठीक है, तमनै मेरे तै इसे लक्षण दे दिए और मैं अपणा कामयाब हो गया बस। बस मेरी तो एक इच्छा और है जो मेरी पूरी हो जावै। के इच्छा, बता माँ, इसी कोई इच्छा है जो मैं पूरी नहीं कर सकता हूँ? मेरे घर में बहू आ जावै। एक तो वा संभाल लियो घर की बागडोर नै, और मैं आराम तै बैठ के नै भगवान के नाम ल्यूं। माँ, जा वो रोटी बणा ले, जा। शर्म आ गया। शर्म आ गया, के होता माँ, तन्नै बेरा है, मन्नै कोनी करणा परथा पुरथा, मैं अपणा आप कर लूंगा, ब्याह करूंगा जब पसंद करके। ठीक सै बेटा, कर लिए पसंद। बेटी, जुणसे मैं कह थी, न्यू कह थी, "बाबू, मन्नै तो बढ़िया तै बढ़िया कॉलेज में लेणा है दाखिला।" उस कॉलेज में तेरा दाखिला करा दिया है, इब तो राजी सै? हाँ बाबू, इब तो राजी हूँ। हाँ, ठीक सै बेटी। अर बेटी, तू न्यू कह थी, मेरी सारी ढब्बण उस कॉलेज में दाखिला लेण लाग रही सै, उसमें दवा दिया है, तेरा जी भी लाग्या रहेगा। हाँ, पढ़ाई में जरूर दिल ला लिए। बाबू, तन्नै बेरा तो है, कदे 90 तै नीचे नंबर आए हैं मेरे। अर पढ़ाई के मामला में तो टेंशन ही मत लिया करो थम, बार बार मत कहा करो ये बात मन्नै। बेटी, मन्नै बेरा सै तू होशियार सै, लेकिन उन बाळकां नै भी तो देख ना बेटी, जिनके 90 तै फालतू नंबर आवैं हैं। कोई ना बाबू, इब को और कोशिश कर लूंगी, 90 तै ऊपर भी आ जाऊंगे। हाँ, ठीक है, न्यू बोल्या कर मेरी बेटी। छोरी के सारे पाछै लागे रह्या करो। ओए, तेरे तेरे छोरी सै, दुनिया में छोरी सै, तन्नै अच्छी लागे है, तो मन्नै भूंडी कोन्या लागती। एक तो छोरी सै म्हारे, हैं? म्हारी बेटी जितनी समझदार है ना, मन्नै तो कोनी लगता कोई पड़ोस में होगी इसी छोरी। ठीक है बेटी, कै तो तू समझदार सै, कै तेरी माँ समझदार सै धकती। अच्छा, न्यू बता, तन्नै मेरा सूट कड़ै धरया था, जो नया सिमवा के ल्याई थी? अलमारी में धरया था माँ, भीतर। ध्यान तै धर दिया कर मेरे कपड़्यां नै। क्यों, शीशे का है, टूट जाएगा? ध्यान तै धरै है, बता। वो बाजार में जाऊंगी ना, पहर के जाऊंगी आज मैं। थोड़ा खाण पीण पे माड़ा ध्यान रख्या कर तू भी। देख किसी होती जावण लाग रही है, फिर तेरे गोड्डे भी दुखण लागेंगे। इतना बोझ उठे है इन दो गोड्यां बेचारा। ठीक सै जी, ध्यान रखूंगी, आगे तो घूमण जाया करूंगी सवेरे। घूमण जाया करूंगी नहीं, तड़कै उठ के ताते पाणी में दो चम्मच शहद गेर के पिया करै। ठीक सै, दिन में एक आधी बै नींबू पाणी पी ले, नींबू चर्बी नै काटै है। ठीक सै जी, पर एक बात बता, मन्नै पार्क में गेली क्यां तै कोनी लेके जाया करो? मेरी गेला जाके के करेगी भागवान? मैं तो उड़ै जाके चार माणसां में बैठ जाऊं, थोड़े ताश खेलण जाया करूं। मन्नै भाजण लूजण की जरूरत कोन्या है, मेरा शरीर ठीक सै, तू अपणी गोळ कर। मैं के करूं, मेरे तो पाणी भी घी की तरियां लागै सै। भतेरी चाहूं पतली हो जाऊं, पर ना होती। ठीक सै, कोई बात ना, तन्नै तो सदा ए थे बहाने बणाए हैं, करके खाणा नहीं तन्नै, हैं? आगे बेटा, हाँ बस बैठ जा, हो गया तैयार। बेटा, ये तेरे के फैशन सै, मेरे तो ये समझ में ना आते, हमने तो कुर्ते पजामे, अरे दुनिया ते लत्ते पाटे पाछे नए ल्याया करै, तू नए लत्ते पाटे ओढ़ ल्याओ है, के चक्कर सै यो? बाबू, मन्नै सरकारी नौकरी करनी है, जाऊंगा तो मन्नै ऑफिस तै काढ देंगे, चाल दे। ये लागै कोनी ऑफिस में ड्रेस, अपणा खुद का काम सै, किसे पहर जावां चाहे, बताओ। साला है भाई, बेरा ना थारी माया तम जाणो। बेटी, रोटी पाणी तन्नै खा ली? हाँ बाबू, रोटी पाणी तो खा ली। भाई, इब थम ऑफिस तो जावेगे, रास्ता में कॉलेज में मन्ने भी छोड़ दियो। चल, छोड़ूं थोड़ी, गेरूंगा तन्नै तो, चल। पक्का होगा। बैग बाग लिया तेरा। बेटी, पैसा दे ली किमे? हाँ बाबू, है। चलो ठीक सै। भाई, तू भी रोटी खा लिया कर टाइम तै, ठीक सै? कई बार तेरी माँ कहे है, तड़के बिना रोटी खाए भाज जा है, उठे तू वारी, फिर तन्नै तगाजा हो जा है, फिर तू बिना रोटी खाए जा। आ बेटा, न्यू क्यों करया करे? तन्नै मन्नै बेरा पाटा है बेटा, मेरा बहुत जी दुखै है। आराम तै बोल्या करो थोड़ी। तमने बेरा डॉक्टर ने नाट राखी जल्दी जल्दी बोलण की। बेटा। फिर भी बोले जा है। बेटा, के करूं, बाप का दिल इसा ए होया करे, हैं? इतने ऊपर बेटा हम सां, इतने जीवां सां, इतने बेटा थारी ते चिंता हमने रहेगी, हैं? तेरे दादा दादी म्हारी चिंता नहीं करया करते? तो बाबू, या के बात करो, जीवां हां, कुछ कोनी होता रहे। हर औलाद या सोचा करे कि मेरे माँ बाप का कुछ कोनी होवे, पर जब टाइम घड़ी लिखी हो ना, तो भगवान बुला लिया करे। अब मखा डट जा भागवान, क्यों तड़के तड़के छोरे ने उदास करे है? इन्ना राजी मन तै अपने काम धंधे पर जा लेण दे ने। तेरे तै प्रवचन ले है, तू जब स्टार्ट हो जाए है, बंद होण का नाम नहीं लेती। खटका सै तेरे किते ना। चलो ठीक सै, चाय ले आऊं या सीधी रोटी ल्या दूं आप? ना, मैं सीधी रोटी लूंगा, चाय चुए कोन्या, एक तड़के चाय पी ली भतेरी। ठीक सै, खुशी ले। आ जाए खुशी बेटी, जा तेरा भाई जावे है। भेज दो बाबू, गाड़ी खड़ा। हाँ ठीक है, इतने तू गाड़ी काढ ले। बेटा जानता, एक बात तो बता जा मन्ने। बेटा, ये तेरे इन पाटे गोड्डा में, तेरे गोड्डा में जाडा नहीं लागता? बाबू, क्यों मजे ले हो? गाड़ी में जाना है, गाड़ी में आना, ऑफिस में बैठना जाके। मन्ने कोई कुश्ती करनी है। मैं तो हांसी करूँ था मेरा बेटा। जा, देख फिर तेरा वार हो जाएगी ना। ठीक है बाबू, जा। हाँ, ठीक सै बेटी, जा। जूते जाते पहन ले। भाई, जूते अच्छे बन लगे। ठीक सै। हे भगवान, न्यू ए राजी राखिए, चौगरदे के सीळी ढाळ ए जा। अपने ये बालक सै, एक कामयाब हो गया, अपना काम धंधे सिरे लाग गया, बिजनेस इसका ठीक चल रहा है। या छोरी पढ़ लिख जा, फिर या भी नौकरी लाग जाएगी, फिर इसने ही ब्याह दूंगा। बस न्यू खैर सुख राखिए। हेलो, हाँ, हाँ, मैं ऑफिस पे पहुंचने लग रहा हूँ भाई। अरे यार, पता क्या है, वो गुड़िया थी, उसकी कॉलेज में छोड़ के आना था, तो मैं उसने छोड़ने चल गया था। कोई ना, कोई ना, पार्टी आओ तुम बिठाओ, इतने मैं पहुंच जाऊंगा टाइम पे, टेंशन ना लो। हाँ। कद्दे कह ले, आज भी टाइम पे कोनी आई, फिर ओड़ मुंह बना लेगी, मेरा काम कोनी करे। वो हो, चाल देखो इसकी। फूल बिछाऊं के महारानी? के हो गया? न्यू छो में क्यों रहा करे तू? अरे छो में कोनी, मन्ने कही थी आज तावली आ जाइए। गाम में खड़ा एक तो मैं। ट्रैफिक भी होवे है रास्ते में, स्कूटी पे आई हूँ यार मैं। के हो गया बता? तेरा काम नहीं करूँ ना, फिर तो ओड़ मुंह बना लेगी, अक मेरा कोई एक काम कोनी करे। और आज मन्ने कही थी ना खुशखबरी है, जल्दी आ जाइए। नू आवे कछुए की ढाळ, राम राम। अरे तो खुशखबरी तो ठीक है, पर मैं कोई शक्तिमान थोड़ी हूँ जो न्यू करके आ जाऊंगी। ट्रैफिक भी होवे है यार। आ रही हूँ मैं। चल बता, इब की खुशखबरी है, बता दे इब, कितनी देर मुंह फुलाए खड़ा रहेगा? बता दे यार। एक नंबर की पार्टी हाथ लग गई है। कौन सी? इकलौता छोरा है और एक भाण है उसका, और पीसा तो उनका ओड़े कोनी इतना है। बहुत बढ़िया खुशखबरी सुना दी तन्ने मेरे ते यार। फिर इब नू बता, यो काम बनेगा क्यूकर? ज्यादा ही गुस्सा हो रहा था मैं, नू कहती गुस्सा क्यों हो रहा है? 10:45 बज गए और 11 बज के 5 मिनट पाड़ के लिकड़ा है वो, ना तो 1 मिनट कम, ना 1 मिनट ज्यादा। पिछले 10 दिन तक तो यही रूटीन देखूं मैं। तो इब तन्ने नू करना है, इसकी गाड़ी आओगी और इसा नाटक करिए जो तेरा एक्सीडेंट हो गया उसकी गाड़ी पर। ज्यूकर वो नीचे उतर के तन्ने ठाणा होगा ना गाड़ी में तै, तो इसा महसूस कराइए उसने कि तेरा बहुत भयंकर चोट लग गई, और धीरे धीरे ना उसने आप कानी आकर्षित करिए तै। लगी तो नहीं आपके? वो यार, पैर में लगी क्या? यार, वो एक्चुअली मेरा दिमाग कहीं और था। खड़े हो आप। चला जा रहा है क्या? इतना होया बाद वो तन्ने 100% अस्पताल में ले जाएगा। अब तन्ने नाटना ही नहीं है, उसका गेल चली जाइए। चलो एक काम करो, आ जाओ हॉस्पिटल में चलो, पट्टी करवा दूंगा, लग रही होगी तो। दिमाग कहीं और था मेरा, जल्दबाजी में पता ही कोनी चला। देखियो, देखियो। ऊपर करो पैर। बस अब पहुंच जाएं 2 मिनट में। इब मन्नै जो जो तेरे तै समझाई है ना, वो काम करी जा, और थोड़े दिन में उनका सब किमे तेरी मुट्ठी में हो जाएगा और उस घर की मालकिन तै। फिर अपने पास पैसा ए पैसा और आपां दोनों जने सेट। और किमे? बस इतना ही बहुत है। बाबू, देख ले के टाइम हो लिया, भाई इब तक ना आया है। बेटी, फिर के बात होगी? टाइम तो होएगा, काल भी यो टाइम होया था, आज भी होया है, पर काम तो लिकड़ सके है माणस नै। आ जाएगा, क्यों चिंता कर रही है? हो जाया करे देर सवेर। बाबू, मन्नै भूख लाग रही है। बेटी, देख तेरी माँ रसोई में लाग रही है, जा रोटी बन गई होंगी, घलवा कर खा ले जा। बाबू, थमनै बेरा तो है, भाई बिना मैं रोटी कोनी खाया करूं, तो इब क्यूकर खा लूंगी? बेटी, बावळां बरगी बात नहीं करया करते। तेरे भाई धोरै एक काम कोन्या, 100 काम सै उसके धोरै। अर बेटी, सारी उम्र तन्नै वो टूक तोड़ तोड़ के खुवाए जागा के? इब तू बड़ी हो रही है, स्याणी हो रही है, समझा कर बातां नै। रात नै वो ना भी आया, तड़कै आया, ऑफिस में सो गया, सारी रात न्यू बैठी रहेगी भूखी भाणी। जा, भीतर जाके बोल बाली रोटी खा ले। धमकाया नहीं करया कर बाळकां नै, खामखा में रूसगी ना वा। तो मन्नै तो इस दिन न्यू कही सै कि बेटी तू तो रोटी खा, पर तन्नै तो बेरा है, मेरे पे तो रोटी खाई कोन्या जा। रोटी छोड़, मेरे तो घेटवे तले पाणी की घूंट भी कोन्या उतरै बावळी, इतने छोरा ना लेगा। देखिए, के टाइम हो रहा सै? अर तू टाइम देखिए एक बार, के टाइम हो रहा सै? 9:45 का टाइम हो रहा सै। छोरी नै भूखी क्यूकर मार दूं मैं? समझाऊं था उसनै, अर तेज बोले बिना वा मानै कोन्या, तू जाणै सै। तो आप फोन करके देख लो। कित फोन करके देख लूं? ऑफिस में ही कर सकूं हूं, उसके ऑफिस में करके देख्या, वे न्यू बोले जी आज वो आया कोन्या। उसका नंबर मिलाऊं सूं, उसका नंबर बंद आणा लाग रहा सै। जब भी मेरा बात समझ में ना आती, छोरा गया तो गया कड़ै। 2 साल का छोटा बाळक कोनी वो, ये वो सारी बात समझै है, आ जाएगा वो, चिंता मत करो। आ तो जाएगा, पर 2 साल का कोन्या ना। तो एक बात बताऊं, गाड़ी घोड़े चलावै सै, सड़क के ऊपर जान नै हथेली के ऊपर धर के आवा जावै सै। मन्नै या चिंता हो रही है। अर तू रोज की रोज अखबारां में देखै, पढ़ै, सुणै टीवियां में, अर आज न्यू हो गया, आज वो हो गया, आज या एक्सीडेंट, आज वो एक्सीडेंट। श्याणा, इसी बात क्यां तै करो? एक ए तो आस सै अपणे, उसके कुछ हो जाएगा। मेरा तो देखिए जी घबराण लाग रहा है। इस तरह वाली बात मत कहा करो आप। हाँ, तू माँ सै उसकी, मैं के उसका बाप सूं? मेरा तो जी घबरावै कोन्या जणू, मैं पड़ोसी सूं ना थारा, मैं तो थारा पड़ोसी सूं ना, मेरे भी जिगर का टुकड़ा सै वो, मन्नै भी अच्छा लागै सै। मैं भी न्यू सोचूं सूं, एक आस औलाद सै, इसकै किमे हो गया। बावली, मन्नै भी उसकी बहुत घणी चिंता रहै सै। आ जाएगा, चिंता मत करो। और आ जाएगा, कितनी बार तो होगी बाट देखते। अरे बेटी। आ गया बेटा तू। अरे। हाँ बाबू। बेटा, ठीक सै, हैं? मेरे के होगा बाबू, के होगा? बैठ तू पहले, बैठ। अरे बेटा, कड़ै होया भी होगा, न्यू क्यूकर होता मैं? अरे मेरा बेटा, तू कड़ै रह गया था, तेरा फोन भी कोन्या मिलता। मैंने कम से कम 50 बार फोन मिलाया तेरा, तेरा फोन नहीं मिल के दिया। बाबू, वो फोन बंद हो गया, देखो। यार, बेटा, दूसरे का फोन लेकर फोन करते, के तन्नै तेरे बाप का फोन नंबर याद कोन्या रहे? बाबू, मेरे गैल सिचुएशन इसी हो गई थी, कित तै याद रहेगा मेरे फोन कर? भाई, बात सुन, बैठ पहले, आता है। हो गया। ठीक तो है ना? पहले तू न्यू बता, तू ठीक सै ना? बाबू, मैं ठीक सूं बिल्कुल, मेरे कुछ कोनी होया। आराम तै बैठ जा माँ, इतनी चिंता क्यां पर करया करो तम? देख, रोण लाग रही है, बता, मरया थोड़ी हूँ मैं। के कहण लाग रहा सै बेटा? खबरदार सै, आज के बाद जै या बात कह दिए तै। अरे बेटा, तेरी उम्र के हुई है, म्हारी भी उम्र तेरे लाग जा। तू चालते जान की गेल्या जी मेरा बेटा, इसी बात आज बाद में मत कहिए। जो तन्नै आज के बाद इस वाली बात कही, तेरे मैं मारूंगी बहुत। माँ, तम मेरे मार लो, मेरी बात तो सुण कोनी रहे, के बात सै? के बात है, बता। बाबू, गाड़ी के आगे एक छोरी आ गई थी। अच्छा। हाँ। फिर भाई? फिर के, उन्हें हॉस्पिटल में लेके गया, पट्टी पट्टी कराई, मगर घणी ना लागी हो। वो भगवान की दया तै उसकै ज्यादा चोट कोनी लागी। आ गए थम। भाई, तुमने बेरा ना, थारे बिना मेरा जी कोनी लागे, मैं खाणा तक कोनी खाती, फिर भी तुमने इतनी लेट कर दी। बेटी, कोई बात ना, हमने समझा दिया। बेटी, तू और इसके सिर पे चढ़ जा, आया है। काम कर, तुम पहले मेरे पे गुस्सा कर लो सारे। ना बेटा, कोई गुस्सा ना करता, पहले न्यू बता, वा छोरी जो भी थी, बेटा, वा ठीक सै इब? बाबू, वा बिल्कुल ठीक है। मन्नै दवाई दुई दुआ के, पट्टी पट्टी करा के, और उसते किमे पैसे भी दे दिए, मखा काल नै दिक्कत नहीं हो तन्नै। भाई, नू ना सोचिए, मेरी गाड़ी का आगे गलती होगी मेरे पे, मैं फोन में लाग रहा था, ऑफिस में जाऊं था, बेरा पाट्या कोनी, इसने छोड़ गया था पहले ही। बड़ा स्याणा। भाई, तम तो ठीक हो ना? हाँ, बढ़िया एकदम। भाई तो ठीक। चलाया कर भाई, गाड़ी चलांदे। कोई बात ना, जब इब क्यों पाछा पड़न लाग रहे हो? इसते रोटी पाणी की किमे पूछी है कोई से ना? तम बताओ, तमने खा ली रोटी? बेटा, तन्नै बेरा है, तेरे बिना कोई रोटी नहीं खाता इस घर में, हैं? फिर भी तू या बात बूझण लाग रहा है, बावले। बाबू, मैं तो काम धंधा में 100 बार बिजी रहूं। बेटा ना, सांझ की रोटी तो हम कट्ठे खाया करां कदे तै, तू बखत चला जा है, जा तो तेरी गेल्या नहीं खा पाते हाँ। सांझ नै तो कट्ठे हम रोटी कदे तै खाते आए। ठीक सै माँ, घाल ले रोटी। मैं थारे खातर रोटी घाल दूं, हैं? आ जा भाई। ए, टींगणी सी। आवे है, चाल। तू बैठ जा भाई, धोरै मैं ले आऊं रोटी। देख, किसी हो रही है, ना खाओ तो इसी हो रही बाबू। कोई बात ना, एक आधा बालक हो जा रही, सचे घीटी तै घी में काढ ले बेटा, पेचकस सारे आ रहा उम्र, या छोरी भी उम्र। इसका तो, इसका ब्याह करांगे तो इसके गैल पीपा बेचना पड़ेगा। सही कह। मैं ना करां भाई ब्याह, मैं उरे रहूं। अरे बेटी, सारी जिंदगी आड़े मेरी टाट के ऊपर कत्थक करे जाइए तू, हैं? बाबू, हाँ। नुए करया करे, छोरी शर्माया करे। हाँ, कोई बात ना, टाइम सारे हैं, सारे काम होया करे। अरे बेटी, तन्ने बेटा यो काम बहुत अच्छा करा, मेरा दिल राजी हो गया, तन्ने किसी की मदद करी, उसती पैसे दे दिए। बेटा, तन्ने आज यो साबित करके दिखा दिया बेटा, तू सच्ची मेरी औलाद सै, संस्कारां के ऊपर बात होया करे मेरा बेटा, तन्ने आज मेरा दिल जीत लिया। जाओ, इब तम दोनों जाओ और रोटी खा लो, घलवा लो तेरी माँ। माने नहीं भाई तू। बताइए बालक भी, जब तै इनकी ये चिल पूं कोन्या इस घर में गूंजती ना, इतने बनवारी तेरे भी कानां नै चैन नहीं मिलता। हे परमात्मा, राजी राखी। भाई, हो लिया तैयार? हाँ बाबू, हो लिया। बैठ जा, खा ली रोटी टुक्का? ओ, सब किमे रेडी, एकदम फुल हो गया आज तो मैं बिल्कुल। अच्छा। आज ऑफिस पर खाने की जरूरत कोनी पड़ेगी। चलो फिर ठीक सै। माँ ने मेरे फेवरेट बना रखे थे परांठे आलू वाले। हाँ, ठीक सै, तो फिर एक काम करूँ हूँ, इसने तो लटका लूँ हूँ मैं अपनी आंगली में, और तू लटका ले वा फ्रिज के ऊपर धरी है, आज बुलेट ले जा अपनी। कोई बात कोनी, ले जाऊंगा। के बात होगी बाबू, कित जाओगे? बेटा, आज किते काम जाना है मन्नै अर तेरी माँ नै। अच्छा। और बाइक के ऊपर जावांगे, तन्नै बेरा उसका इसा ए तो बैलेंस बने है, फुटबॉल की तरियां न्यू न्यू ले जा है वा, पड़पड़ागी तो खामखा दिक्कत हो जाएगी। तो पहले बता देते, मैं तो बाइक छोड़ देता, मैं तो बुला लेंदा ऑफिस में बालक ने कोई सा ने। बेटा, एकदम प्रोग्राम बनया है, जे काल दिमाग में ध्यान में आ जाए ना, और तो काल बता दूं मैं। कोई बात कोनी बाबू, चल जियो, आराम तै जाइयो, ठीक है? मैं तो आराम तै चला जाऊंगा, चार पहिया में हूँ, मैं तो गाड़ी के गर्भ में बैठ जाऊंगा बेटा, तू है दो पहिया पे, अपना ध्यान रखिए। लोग बाग आंधे अर बावले हुए चाल रहे, कोई दारू पी के चाल रहा है, कोई तगाजे में भाज रहा है, कोई रोले में भाज रहा है। ठीक सै, उसमें वो कार्ड पड़ा है मेरा गाड़ी में, हाँ। पेट्रोल डलवा लियो उसमें का। कोई बात ना बेटा, मैं डलवा लूंगा, कर लूंगा। ठीक है बाबू, जाऊंगा। अच्छा बेटा, खुश रह, जिंदा रह। ये भी किसका फोन बाज गया? ये फोनां नै और इन थप्पड़ां नै परेशान कर रखे। हाँ। मैं के, सुणै सै के? आइए एक बार। हाँ जी, के कहते? आ जा, बैठ। हाँ। देख, मन्नै भी किते भी न्यू कह के गाड़ी की ताली मांगी है। अक आज मैं अर तेरी माँ किते बाहर नै जा के आवां, हमने कोई काम सै। तो आज चल, मन्नै मेरे किसे साथी की गेल्या बात करी थी, उसकी निगाह में कोई बहुत बढ़िया रिश्ता है। अच्छा। उसने बताई थी, अरे साहब सर के माणस सै, पढ़ी लिखी उनकी छोरी सै, कद काठी में, रंग में, उन्हें फोटो दिखाया था फोन में मेरे ती। मन्नै तो कति हिसाब समझ में आ गया, कति बालक की जोड़ी मिलती ही दिखी मन्नै तो। श्याणा, बात तो सही कहो हो, पर एक बार छोरे नै बूझ लेते तो सही रहता। भागवान, तू किसी बात करण लाग रही है? तू बहुत अच्छी तरियां जाणे है हमारे खानदान में न्यू बालकां तै बूझ के आज ती ना तो किसी का ब्याह होया और ना ही कदे हो। मेरे बाप नै मेरे तै कती नहीं बूझी थी, अपने आप तन्नै देख के आए थे। मैं बोल्या किमे? न्यू ए मैं, और जो भी फैसला मैं लूंगा ना विक्की खातर, वा बात उसनै माननी पड़ेगी। बेशक मेरा इकलौता है, मैं अपनी नाड़ भी कटवा सकूं उसकी खातर, इतना लाड करूं हूं, पर इस बात में मैं भी नहीं मानूंगा उसकी। और तू इस बात नै जाणे है। मेरा कहने का वो मतलब कोनी था जी। मन्नै बेरा सै आपके खानदान में जितने भी ब्याह हुए हैं, सब माँ बापां की मर्जी तै हुए हैं, पर न्यू था अपना छोरा बाहर पढ़या लिख्या सै। तो फिर बाहर पढ़या लिख्या है तो के इसका मतलब वो संस्कारां नै भूल गया? आज भी अपने माँ बाप की बहुत इज्जत सै उसकी आंख्यां में। तू देखती नहीं, तड़के जा है, सांझ नै आवे है, पायां कै हाथ लाए बिना कती नहीं मानता। गेल्या रोटी टुक्का खाओगा, घंटे घंटे भर में फोन बूझता रहेगा, माँ ठीक सै, बाबू तू ठीक सै। इसे बालक बोए कोन्या जामै, और तू किसी बात करण लाग रही है? मेरी खिलाफत कती नहीं करेगा मेरा छोरा। जच्चे सै मेरे, भरोसा सै उस पे, समझ गई? और फालतू उल्टी बात करेगी ना, ये तेरे बरगी माँ होया करे जो इसी इसी बात करके बाळकां नै आडे रास्ते पे ले जा रहे। रैपटा इसा दूंगा। अरे काम करे, खड़ी हो अर बोलबाली तैयार हो ले, जाके जा। मत ना मन्नै पुराणा बनवारी बणावण की कोशिश करे। अर ये बाळक हो रहे बड्डे, मैं नहीं चाहता इनके आगे दोबारा तै फिर कोई ड्रामा हो, समझ गई? अरे काम करूँ, छोरी नै और बूझ ले, जै कॉलेज तै छुट्टी मिलती हो, वा भी गेल चाल पड़ेगी। कदे फिर पाछे न्यू कहे ना, नाक छोटी है, कान बड्डे हैं, रंगी सा है, वा उसी है। बूझ ले, कहती हो तो गेल ले चाल। ठीक है जी, जाओ। एक दिन पूरा चाहिए इसनै साबता उठण में भी। न्यू नहीं ढंग नै टेक ले। जबान चाल है, टांगां नै कोना चलावे। विक्की, मैंने सोची नहीं थी यार, ये दिन भी आ जाएंगे। किस तरह एक्सीडेंट होया, किस तरह मिले और किस तरह इब हम साथ हैं, एक दूसरे तै प्यार कर रहे हैं और कितना अच्छा अपना रिलेशन चल रहा है। पता क्या है काजल, जिंदगी है यार, पता कोनी यार किस मोड़ पे किस आदमी नै किस जगह कौन मिल जा। अर ये ऊपर बैठा है ना जो भगवान, इसने सब का सब कुछ लेखा जोखा कर राख्या है। कित आप मेरे तै मिले हो, कित अपना रिलेशन चल्या है, कित आपनै मेरे तै प्यार होया है, मन्नै आप तै प्यार होया है। अर देख, आपां इस तरह रहण लागे, जणू अपनी एक सांस है। कसम तै यार, कदे कदे मैं सोचा करूं, मैंने इतने अच्छे कौन से कर्म कर दिए जो मेरी जिंदगी में आप आ गए। यार, एक बात बताऊं तन्नै, तन्नै बहुत बार सुनी होगी, दिन के बिना रात नहीं है, चांद के बिना चांदनी नहीं है, और धूप के बिना छां नहीं है। उसे तरियां तेरे बिना मैं नहीं हूँ। ना ना, या बात आप उल्टी बोल गए। मेरे बिना आप नहीं, आपके बिना मैं नहीं हूँ। अरे पागल, आपां एक दूसरा के बिना नहीं है यार। सुनो, ये सारी बात तो ठीक है, पर मैं क्या सोच रही हूँ, बहुत टाइम हो गया हमनै रिलेशन में। इब क्यों ना हम एक दूसरे नै एक ऐसे बंधन में बांध लेवें कि जिंदगी भर साथ रहें। ओके, मैं समझ गया आप क्या कहना चाह रहे हो। पता क्या है काजल? देख, रिश्ता में बंधना कोई बड़ी बात कोनी यार। शादी करी, रिश्ता में बंध गए, पर पता है के, जिंदगी में माँ बाप, ठीक है, एक ऐसी चीज बनाई है भगवान ने, शायद मन्नै कोनी बेरा यार कौन के सोचे उनके बारे में, पर मैं या सोचूं कि अगर वे खुश है ना, तो सब कुछ है यार। तो मैं या चाहूँ कि आपां इस रिलेशन में आवां, शादी का बंधन में बंधां, उससे पहले क्यों ना यार मैं एक बार मेरे माँ बाप तै या चीज़ बता दूँ कि मैं तेरे तै प्यार करूँ हूँ और तू मेरे तै प्यार करे है। हाँ, इतना मन्नै विश्वास है उन पे कि कदे भी जिंदगी में वे मेरी बात कोनी टालें। हाँ विक्की, मैं तो खुद या बात चाहूँ हूँ कि हम डायरेक्ट शादी ना करके पहला आप मन्नै अपने मम्मी पापा तै मिलाओ, मैं उन्हें जानूं पहचानूं, उनकी सेवा करूं, दिन रात उन धोरै रहूं, ताकि उननै भी बेरा पाटै कि मैं उनके लायक हूँ, ताकि वे मन्नै हंसते हंसते अपनावें। अर हाँ, मेरी बात सुन, तू टेंशन मत ले, जब तक मम्मी पापा खुद ये नहीं कह देंगे ना कि भाई या हमारी बहू बनन के लायक है, जब तक मैं भी दोबारा बात ना ठाऊं। और हाँ, इस बात का मेरा वादा है, एक दिन मम्मी पापा खुद या बात कहेंगे कि हमनै इसी ए बहू चाहिए थी, अर ये हमारे घर नै है, अर वे मन्नै हंसते हंसते अपना लेंगे। यार, वो तो मन्नै पता है कि जितना प्यार तू मेरे तै करे ना, उससे ज्यादा प्यार तू मेरे माँ बाप तै करेगी। और सच्ची बात तो या काजल, इसे मारी मन्नै तू अच्छी लाग गई यार, कि तू मेरे तै ज्यादा केयर मेरे माँ बाप की करनी चाहवे। बिल्कुल। चाल, इब तन्नै किमे खुआ लाऊं या बैठी रहेगी? भूख लाग रही है मन्नै। चल। चल। आज तो मीठा ही घणा पड़ गया चाय में। भागवान, मन्नै तेरे तै कई बे कह राखी है, इतना मीठा मत गेरया कर, मारेगी बुढ़ापे में शुगर करा के। फिर मन्नै के जानबूझ के गेरा है, गिर गया। तेरे स्वादां के चक्कर में तू मेरी लाकड़ी बंधवाओगी, मानेगी? मन्नै कोनी अच्छी लागी चा, छोड़ दो आप भी। तो फिर चा तो चा तो पिए लिया करे माड़ा, तू हाथ नै डाट के मीठा गेरया करे। इतना भारे हाथ के हाथ है तेरा, लेहड़ बुगटे मारे है, देग दाग, देग दाग। सारी चीजां पैसे लागे हैं, मुफ्त में कोई ना देंदा। कदे न्यू सोचती हो, अक वो दुकान आला तेरे मामा बेटा है, उन्हें पैसे चाहिए जब जाकर सामान दे है, पैसा बड़ी मुश्किल तै बने है। छोड़ दो इस चाय नै, रोटियां के लिए दूसरी बना दूंगी जब पी लियो। अच्छा, ठीक सै, न्यू ए चाहवे है ना, कोन्या पीऊं, ले धर दी। फिर के अमृत सै? अमृत सै। सवेरे पहले लाग रहे हो तम, आराम तै कोनी बैठा जा। भाई आए हैं, ये आराम तै बैठे सब। कत्ती कोन्या। इस तै 100 बार एक बात समझा राखी है, चाय में मीठा घाट गेरया कर, ले हर कस्सी भर कर चीनी गेर दे मारे उसके भीतर। सही है बाबू। शर्म कोन्या आती। एक आधी बार तेरा बाबू तो न्यूए पीछे पड़्या रहा मेरे। मैं पाछे मैं पड़ूं हूँ तेरे। अब भाई तू एक बात बता, तू कित जाण लाग रहा है, कित अप टू डेट हो लिया, मार के मूछां मरोड़ी। छुट्टी आले दिन कित जागा? बाबू, मैं जाऊँ हूँ ऑफिस में, मेरा फोन आ गया, मन्ने जल्दी जाणा पड़ेगा आज। अर सुनो, मन्ने एक जरूरी बात करनी थारे तै। भाई, जरूरी बात इसी के है, बता बेटा। बाबू। बाबू तो सूं मैं तेरा, बेरा मन्ने तन्ने भी जाण सै। बात बता, काम बता। एक जी करे बता दूं, एक जी करे रहण दूं। अच्छा, तो फिर एक काम कर बेटा, तू आज टाल मार, जिस दिन तेरा जी करे उस दिन बता दिए। ले या गाड़ी की ताली और ऑफिस कान्या मुंह कर ले, जा। बाबू, मन्ने सीरियस बात करनी है, मजाक ना करो। तै बेटा फिर बता दे ने, सीरियस बात सै तो बता मन्ने, क्यों बातां ने गोल गोल जलेबी की तरियां घुमाण लाग रहा सै तू? मैं नू कहूँ था बाबू, वो मैं एक छोरी तै प्यार करूँ। के बात करण लाग रहा सै तू? अर किसके आगे बात करण लाग रहा सै? न्यू बेरा सै तन्ने? छोरी तै प्यार करण लाग रहा सूं। किसने बाड़ दिया तेरे दिमाग में भूत है? हैं? किसने बाड़ दिया? बाबू, भूत भात किसे ने कोनी बाड़ा। भागवान, देख ले इसने, इसने समझा लिए, इसते एडवांस में आज बता दूं हूँ। अरे भाई, तेरी खातर 6 दिन पहले मन्ने छोरी देख ली सै। तेरे ती सिर्फ मन्ने न्यू नहीं बताई थी, अक जिस दिन अगले कहेंगे हम भी देखण आवां हां, उसे दिन तन्ने बेरा पट्टे। पर तेरे ते जनाब के मंसूबे किमे और सै। एक बार छोरे की बात तो सुन लो, के कहणा चाहवै है। और यह सुणावा सुणाई, मैं जो चाहूंगा ना वो होगा, और जो रिश्ता मन्ने देख्या है वा बात फाइनल सै, समझ गया? फालतू बोलण की जरूरत नहीं है। अरे मेरा ही ब्याह होया था, तेरे चाचा का, तेरे ताऊ का, तेरे ताऊ के बाळकां का, तू इसा के न्यारा है भाई? मैं जिसकी गेल्या चाहूंगा ना उसकी गेल्या रिश्ता होगा, और मैं देखूंगा अपने बराबर का खानदान, पैसा के मामले में नहीं, संस्कारां के मामले में। संस्कारी आदमी सूं, तेरी सुण के अर जै मन्ने ब्याह करा दिया, तड़के कोई ऊंच नीच होगी, आ भाई, क्या इज्जत रह जाएगी मेरी? इज्जत गेल्या नहीं खेलण दूंगा, चाहे कोई हो। बाबू, तमने संस्कारी बाळक चाहिए ना, तम एक बार मिल के तो देखो, तम खुद नू कहोगे कि हाँ, संस्कार है इस छोरी में बहुत। बेटा, देख, तेरी बात मन्ने सुण ली, लेकिन तू मेरी बात समझ। बेटा, आज मन्ने तेरा रिश्ता किते करवा दिया अर तन्ने उड़े कर लिया ना, तड़के 1%, मन मान्ने 1% किते कोई बात हो जा, ऊपर नीचे थारे मन ना मिले, तू मन्ने उलाहणा देण का हकदार तो हो जाएगा। अर जै तेरा रिश्ता तेरी मर्जी तै तन्ने करवाया है ना, अर तड़के कोई ऊंच नीच होगी, उलाहणा किस ती देगा तू? खुद क्यों कसूरवार बणे है बेटा? हमने बणा दे कसूरवार, हम भूंडे हो ल्यां। बेटा, मैं तेरा बाप सूं, मैं जो कहूँ सूं ना, उस में तेरी भलाई सै। बेटा, देखिए, मन्ने तो सारी जिंदगी जी ली, सारी जिंदगी का तजर्बा बोले है, अर तू, तन्ने तो इबे जिंदगी में पां धरया ही धरया सै। बाबू, तम थारी जगह सही हो, मैं नू कोनी कहता गलत हो, पर बाबू, उसने भी बेरा के कही है मेरे तै, नू कही है, विक्की, भाग के ब्याह करना, माँ बाप के ऊपर होके ब्याह करना, वे चीज मन्ने पसंद कोनी। उसने या बात कही है कि खुद मैं थारे घर में चालूंगी, तेरे माँ बाबू तै मिलूंगी, अगर उन्हें मैं पसंद आऊंगी ना, तो ए मैं तेरे गेल ब्याह करूंगी, नहीं कोई जबरदस्ती कोनी इस चीज की। बेटा, जब उसने या बात कही है ना, तू तेरे बाप ने भी बहुत अच्छी तरियां जाणे सै। जै मन्ने उसमें एक भी कमी पागी है ना, अर तै मैं उसके मुंह के ऊपर रिश्ते की मना कर दूंगा। तू मन्ने अच्छी तरियां जाणे सै, तेरी सूं खा के कहूँ हूँ। ठीक सै बाबू, मैं आपने वादा करूँ हूँ, जो चीज आपने चाहिए ना छोरी में, वे सारी खूबी उसमें मिलेंगी। अर दूसरी बात, तमने बेरा बाबू, मैं भी कोई गलत डिसीजन कोन लेऊँ, मैं भी समझदार हूँ, मन्ने भी सारी जिंदगी बिताणी है उसके गैल। बेटा ठीक सै, मैं ते तेरी खुशी चाहूँ सूं, मैं नू चाहूँ बेटा तेरे जीवन में कोई समस्या ना आवे, बस या ए बात सोच के मन्ने तेरे ती नू कह दी थी। अगर तू जाणे रे बेटा, तेरा जाणे काम है। ठीक है बाबू। ठीक सै बेटा, खुश रह, जाया। खुश रह। सांझ ने टाइम तै आ लिए बेटा। देख्या, मैं कहूँ था ना, अर मैं इस्से चीज तै डरूँ था। आज वो दिन आए गया मेरे जीवन में जब यो मेरे तै ऊपर होकर चाल्या है। पर मन्ने एक बात की खुशी भी है, चाहे वो बेशक मेरे तै ऊपर होकर चाल्या हो, लेकिन छोरे ने या बात जरूर कही है, अक बाबू तन्ने रिश्ता पसंद आ जा अर तै कर लिए, ना बेशक मुंह पर नाट दिए। ठीक सै, चलो इतनी भी ठीक सै। चलो ठीक है, ज्यादा टेंशन मत लो, खून तो थारा ही है ना, ऊपर होकर ना चालो बिल्कुल भी। ना ठीक सै। एक रोटी घाल ल्याऊं? हाँ जा घाल ल्या। किसे के खानदान की बहू बणन जा रही थी, है नहीं थी। समझ गई होगी मेरा कहण का के मतलब सै। भागवान, इसने भीतर ले जा, खुशी आला कमरा दिखा दे our new कह दे उस कमरे में रह लेगी। के था भाई यो? बाबू, के हो गया? हो गया के? तन्नै आच्छी तरियां बेरा था मेरे घर की, मेरे खानदान की, के रीत सै, के रिवाज सै, के परंपराएं हैं। अरे अनुशासन, इज्जत, आन, बान, मान, शान, सम्मान, पर अरे तन्नै के के कहूँ मैं, भगवान कसम जी तै इसा करे है, या धरती पाट जा अर मैं उसमें समा जा। अरे यो काम करण तै पहले तो मेरी घीटी में गूठा देकर मन्नै जी तै मार दे। बाबू, मैं थारे तै पूछ के गया था, इब नू क्यों करण लाग रहे हो तम? तो फिर पूछ के गया था, तन्नै नू नहीं बेरा था, बहू का के पहरावा होया करे, के पोशाक होया करे उसकी, ये होया करे। बाबू, आप एक बात भूल रहे हो, आपने वा बहू माननी कोनी बे। अर या बात मैंने उससे कह दी थी कि तन्नै इसा काम करना उठै जाके, ताकि मेरा बाबू तन्नै बहू माने। मन्नै तो इसमें तो कित्ते भी बहू ना दिखी, मन्नै तो न्यू लाग्या मेरा छोरा किसे छोरे नै ब्याह के ल्या रहा है। बता, कित्ते बहू दिखे है, साड़ी ना, संस्कार ना, पल्लू ना, अरे कान ना, कायदा ना, था के हो? कोई ना बाबू, आई है घर नै, धीरे धीरे ढल जाएगी। धीरे धीरे ढल जाएगी, धीरे धीरे ढल जाएगी। अरे धीरे धीरे मेरी उम्र जाण लाग रही, धीरे धीरे तो भाई मैं मौत कान्या जाण लाग रहा सूं। कद सुख दोगे तम मन्नै, कद सुख दिखावेगा? अरे मेरे लाड प्यार का तन्नै यो है नाजायज फायदा ठाया। मन्नै इसकी बात मान ली थी, मन्नै इसकी बात मान ली थी, वो मेरे तै ऊपर का होकै इसने मेरी आंख्यां में आँख घाल के बात कही थी। मैं तेरे इस वादे के ऊपर डटा रहा, मैं कोई बात ना, मेरी किते ना किते तो रखेगा यो। सुणो के, चुप हो जाओ, बाळक सुण लेंगे तो के सोचेंगे? तो फिर के हो जाएगा, बिजली टूट जाएगी के, सुण लेंगे तै। और मैं तो चाहूँ सूं, मैं उसके मुंह पर जाणबूझ के नहीं बोल्या, क्योंकि मेरा कोई मतलब नहीं बणता सीधा पाधरा उसकी गेल्या बात करण का। मैं उन्नै जाणता ए ना, पछाणता ए ना। सुण लेगी तो अच्छा होगा, दिमाग में बात बड़गी तो आड़े तै जांदी भी रहेगी। विक्की, आज बेटा अंदर आ जा तू, बैठ जाओ। के बैठ जा? मैं चाय बणा के ल्याऊँ आप ताईं। बणा ले, तेरे जो बणाणा हो। बणा लो तमने जो बणाणा है, तमने कुछ ना बणाणा। बाप का फद्दू बणाणा था इस छोरे नै, अर तन्नै गेल मिलकर वो दिया बणा। ओ, तो मैं सोचूं मेरा भाई इतना खुश क्यों रह्या करे है? मेरा भाई नै इसा गुलाब जो मिल रह्या है। आपका नाम क्या है? मेरा? मेरा खुशी। बहुत अच्छा नाम है। आप भाई नै कित मिले थे? हम? बहुत लंबी कहानी है, कभी फुर्सत में बताऊंगी। कोई ना, शादी करके जब इस घर में आ जाओगे, तब तो अपन साथ रहणा है, जब बता दियो। एक बात बताओ। हाँ? आपने खाणे में क्या पसंद है? मेरे के, म्हारे घर में तो सबकी एक के पसंद है, आलू के परांठे। अरे यार, बस इतनी सी? ये तो मुझे बहुत अच्छे बनाने आते हैं, कल ही आपको बना के खिलाऊंगी। आप मुझे एक बात बताओ, पापा इतना गुस्से में क्यों रहे हैं? पापा का नेचर ही इसा है। वे थोड़े दिन आप रेगुलर आओ जाओगे ना, तो वे घुल मिल जावेंगे, नू भी गुस्से में ना रहते वे। यार, मैं इन कपड़ों के बाबत ही कह दी, आप तो नहीं कहते के? मेरे तै तो कह राखी है, नू बोले, जिस दिन रिश्ता हो जाओगा ना, उस दिन ये कपड़े नहीं पहनने चाहिए, सूट चालू कर दिए। पर आप टेंशन मत लो, आप आओगे ना, आराम तै बोलेंगे आप तै भी, दिक्कत वाली बात ना है। धीरे धीरे पापा का भी दिल जीत लेंगे। वाओ, ये रिंग तो बहुत अच्छी है आपकी, किसने दी? अच्छी तो होगी, आखिर पसंद किसकी है? किसकी पसंद है ये, तभी तो मैं पूछ रही हूँ। अच्छा, भैया की पसंद की है। बहुत अच्छी है, बहुत प्यारी है। और आपके हाथों में तो लग भी और प्यारी रही है। आपके लिए भी बहुत जल्दी ऐसी रिंग बनवाएंगे। ज्यादा ही भागा का होगा, ही वो है की है। माँ, बाबूजी, चाय। स्टील। ये दो दिन के चौंचले होया करे, समझ गई? इन्नै बेरा सै, मन्नै वो कपड़े लत्ते पसंद कोन्या, जा तो यो सूट सलवार पहर के आई सै। हर चीज में शक क्यां तै करया करो आप? शक करण की के बात सै? लत्ते चेंज कर लिए, इसका मतलब इसने अपना स्वभाव भी चेंज कर लिया। स्वभाव आदमी का कदे नहीं बदल्या करे। तन्ने भी सुनी होगी वो, कई भाई वो कह्या करे, छोरा अपना विक्की न्यू कह्या करे, "बाबू, नेचर नेवर चेंज।" न्यू कह्या करे ना वो, स्वभाव नहीं बदलता। तो क्यूकर बदल जाएगी वा? अपना विक्की एक और बात कह्या करे, एवरीथिंग is possible, सब कुछ संभव है इस दुनिया में। कपड़े कपड़े नहीं, उसने सिर पर पल्ला भी धर राख्या था, और सिर पर पल्ला धरे पीछे ने इंसान का स्वभाव चेंज हो जाया करे। डट जा, जाणू हूँ मैं सारी बातां ने। तू तो आज अपने आप ने इसकी सासू मान बैठी। इबे देखिए, तेल देखिए, तेल की धार देखिए। अर वो कह्या करे ना, चार दिन की चांदणी सै अर फिर तै काली रात सै। आप इन बातां ने छोड़ दो, मन्ने अपने बेटे की पसंद पर पूरा विश्वास है। कोई बात ना, देखिए, इबे तो सूट सूट बदला ही ना, इबे तो रंग ढंग भी बदलेगी, सारे काम आवैंगे स्यामी। अर फिर पाछे देखिए, तू पछतावेगी, फिर न्यू कहेगी, "ठीक कह्या करता तू, गलती मेरी ए थी।" मैं चाह ने भीतर जाके पी लूँ, ठीक रहूंगी। आड़ै आई ए क्या खातर थी? तन्ने के आच्छा लागूं हूँ मैं, के मैं बात कहता? न्यू सोचेगी, जो भी कहवे है, गलत कहे है, मेरे छोरे की बुराई करे है। बेवकूफ की बच्ची, मेरी सासू। काजल। हाँ मम्मी। ले बेटा, मैं रोटी बना दूँ। ना, मैं बना दूंगी, आप क्यों बनाओगे, मैं रही जब। बेटा, के बेरा तेरे हाथ की रोटी पसंद आवै ना आवै तेरे बाबू ने। माँ, तू टेंशन मत ना लेवे, मैंने आलू चढ़ा रखे हैं, बस इब इसकी थोड़ी सी सीटी लिकड़ जाए, फिर मैं आलू के परांठे बना दूंगी सब खातर। ठीक सै बेटा। हाँ। बेटा, एक बात कहूँ, तेरे बाबू की बात का बुरा ना मानिए, उनका स्वभाव थोड़ा सा कड़क है। माँ, किसी बात करे है तू? इसा ए बाबू मेरा, इसा ए उनका, मैं बुरा थोड़ी मानूंगी। बेटा, तेरे संस्कार बहुत अच्छे हैं। माँ, जिसके संस्कार अच्छे होया करें ना, उन्ने अच्छे संस्कार वाले मिल्या करें। अर फिर भी अगर मेरे संस्कार में किते भी थोड़ी सी भी कमी आवे ना, तो मन्ने बता दियो, मैं सुधार लूंगी। बेटा, तेरी इन्ने बातां ने तो मेरा दिल मोह राख्या सै। और जिस दिन तन्ने इस घर में पहला कदम धरया था ना, उसे दिन मैंने सोच लिया था, मेरे घर की बहू तू ए बनेगी। माँ, आप टेंशन मत लो, मैं आपकी सारी उम्मीदां पे खरी उतरूंगी। अर फिर भी थोड़ी सी भी गलती हो जा, तो आपकी बेटी ए तो हूँ, समझा दियो। मैं न्यू ए चाहूँ तू मेरी बेटी बनकर रहे, ना कि बहू, क्योंकि खुशी तो काल ने ब्याह त्याह के अपने घर ने चली जावेगी, तो घर ने बचा कौन? तू और मैं। तो आपां दोनों माँ बेटी आराम ते रहांगे प्यार ते। हाँ माँ। ठीक सै, चल तो मैं भी करवा दूँ तेरी हेल्प थोड़ी सी। ना माँ, मैं कर लूँगी, तू आराम कर ले। ठीक सै बेटा। ठीक है माँ। काजल, के चाहवै तै? बिन ब्याही बहू बनेगी के उसकी? तै तो यार उड़ै ए बसगी। किसी बात करण लाग रहा यार दीपक, कुछ भी बोलण लाग रहा है तू तो। पर तो कुछ भी के बोलूं हूँ, अपना मकसद ना भूल यार तै। किस काम खातर गई सै वो कर। मन्ने तो इसा लागे है, तन्ने वो मोहने थे ना, तै मोह ली उन्ने। पागल हो गया के? मैं मेरा मकसद कोना भूल रही, पर मेरी बात सुन, अगर किसी ते चोट गहरी देनी हो ना, तो उसका विश्वास उसते भी गहरा करना पड़ा करे। मन्ने इसा लागे है, यो विश्वास गहरा करने के चक्कर में तू उसके प्यार में गहरी हो जाएगी, उसके प्यार में गहरी हो जाएगी। फिर नूने तो जागा मकसद, अर नूने आपां चाल पड़ांगे, किम्मे हाथ में नहीं आगा। अरे पागल, काजल नाम है मेरा, मैं सब जगह मार खा सकूं हूँ, पर जित रपिया होगा ना, उड़ै काजल मार नहीं खावेगी। अरे तो कितने दिन और यार, नू बता मन्ने, जो पीसे मांगणिये हैं, वो मेरे गेली गेली में, उन तै लुकदा हांडण लाग रहा हूँ। मेरी आखिरी उम्मीद तै ए है काजल। अरे तो मैं तेरी उम्मीद पर खरी उतरूंगी, और उसके माँ बाप मन्ने इतने मोह लिए हैं कि उन्हें काजल के अलावा कोई और नहीं दिखता है। और बहुत जल्द उनके मुंह तै या बात लिकड़न आली है कि काजल, म्हारे छोरे गेला ब्याह कर ले, और ब्याह पाछे सब कुछ। इब तो जी लाग रहा होगा तेरा उरे? आपने के फर्क पड़े, जी लागो ना लागो? आप तो तड़के चल जाओ, शाम ने आओ, और आओ तो आओ, ना तो ना भी आओ, जी के बाबत है सारा। यार, किसी बात करण लाग रही है, तेरे बिना मैं 1 मिनट भी कोनी रहूं, और फिर भी बावली बावली बात करे। पूरा दिन रहण लाग रहे इब। यार, वो तो मजबूरी है यार, काम करना पड़े है। अच्छा, सुन, देख, मन्ने तो इब जाणा पड़ेगा ऑफिस में, तन्ने बेरा है। आज शाम ने हो सके मैं ना भी आऊँ, तो काजल आज घर ने जाने की टाल कर दिए यार, क्योंकि तन्ने बेरा है, मेरे ना होने के बाद बाबू धोरै होणा एक जना बहुत ज़्यादा ज़रूरी है। और माँ ने खुशी ने है ज्ञान, पर जितना तू ध्यान राख सके है ना, शायद वे कोन राख सकते मन्ने विश्वास है इस चीज का। आप टेंशन ना लो, मैं पापा ने कति अपना पापा समझ के ना और बहुत अच्छी तरह ध्यान रखण लाग रही हूँ और रखूंगी। टेंशन ना लो आप। टेंशन कोनी मन्ने यार, फिर भी एक बार बताऊंगा मैं तन्ने तो। टेंशन ना लो आप। अरे पापा ने देख लिया ना, खामखा गुस्सा करेंगे कि मैं आपके कने बैठी हूँ, तो मैं जाऊँ, ठीक है? यार, थोड़ी देर तो बैठ जा यार। पापा ने देख लिया ना तो गुस्सा करेंगे। आपने फिर उनकी तबीयत खराब है और तबीयत खराब हो जाएगी गुस्से में खामखा। मेरे गैल तो ऐसा काम हो रहा है, मेरे धोरे होते हुए भी दूर है मेरे ते यार। कोई ना, बहुत जल्द धोरे होंगी। ज्यादा तबीयत खराब हो रही है। ज्यादा ही हो रही है। हाँ बेटा। ना बेटा, तू रहण दे। तू एक काम कर, जो अदरक वाला काढ़ा विक्की बनवाया करे ना, वो बना दे तेरे बाबू खातर। पर माँ, मैं तो आपकी बेटी जैसी हूँ, आपने कही थी ना, मैं आपकी बहू नहीं, बेटी बनूंगी। तो फिर बेटी बनने का फर्ज भी निभाण दो मन्ने। उठ लो, मैं दबा दूंगी। कोई ना बेटा, यो तो मैं कर दूंगी, मैं जी हूँ बेटा इब। तू एक काम कर, तू काढ़ा बना दे, हैं? ए बेटी, के करी है ना? ए बेटी, देखे भगवान, ए बेटी, ए बेटी, रहण दे। क्या थी मन्ने पाप में लाग रही से? हैं? अरे भगवान, कह दे बेटी ने, मेरा हाथ नहीं लाओगी, बता, पायां का हाथ लाण का के मतलब से? बेटी, तू जा भीतर, जो कही है ना, वो कर ले। देखा शाना, कितने अच्छे संस्कार है बहू के। हाँ, देख लिया मैंने, पर मन्ने बेरा से सारी बात जो दिखे वो साची कोन्या होया करती है। रहण दे भागवान, मन्ने सारा बेरा है, मेरा तजर्बा बोले है। तू घरां रही से, मैं बाहर भीतर सारा हांडू हूँ। हर जब तै तेरी गेल्या ब्याह होया से, मन्ने आच्छी तरियां बेरा पट गया, जनानी जात कितने फाफट खिंडा सके है। शाना, किसी बात करण लाग रहे हो? कै दिन हो लिए इसने घर में रहती ने, आपने अब तक पहचान कोनी हुई इंसान की। इसा शानी, हो सके है तू सही कहती हो, पर मन्ने भी भरोसा नहीं है, मेरा दिल भी नहीं मान रहा है। जा बस, बतेरा दाब दिया, मन्ने नींद आ जाएगी। जा तू भी कर ले काम, जा देख, वा कदे एकली दुखी हो रही हो। विक्की, बेटा, के बात से? धरती में क्या तो बैठा है, खड़ा हो। के बात होगी भाई? कुछ ना बाबू। ना बेटा, कुछ ना के, किमे तो बात से, तू लको रहा है किमे, बात बता के है? बाबू, नुकसान हो गया बहुत ज्यादा। इसा के हो गया मेरा बेटा? जो माल भेजा था ना, हाँ। आग लागी माल में सारा में। ओ हो हो भाई, फिर तो भाई जिसकी डिलीवरी देनी थी, अगला भी उलाहना देगा। यो तो पैसा का नुकसान बहुत मोटा हो गया भाई। उलाहना कोनी बाबू, फोन पे फोन आण लाग रहे हैं। तो कितना तारा गए वे? फोन भी फ्लाइट मोड पे कर रखा है। 2.5 करोड़ रुपया का माल था। अरे 2.5 करोड़? अरे एक गाड़ी नोट हो, सारी उम्र में तो भाई साहब गिणते गिणते मेरी तो उम्र पूरी हो जा, नोट खत्म कोन्या हो है। इतना बड़ा नुकसान, इब के करेगा भाई? बाबू, बैंक में बात करी थी, बैंक वाले ने तो ब्याज ही इतना बता दिया, जिंदगी में कोनी पाटा मेरे पे। बेटा, बेटा, फिर तू माड़ा मन ना करे। हर समस्या का समाधान से धरती के ऊपर। तू बेटा कदे कोई ऐसी ऊंच नीच मत सोच लिए, सारे काम ठीक हो जाएंगे। बाबू, ऊंच नीच सोचण आला हम कोन थारा बेटा, अपनी मेहनत ते करया जो करया है, करांगे सॉल्यूशन। बेटा, फिर बैंक के तेरे ती लोन देण ने नाटे से के? तू लोन क्यों ना ठा लेता एक बार? उनके पैसे तो उल्टे करने ही पड़ेंगे। बाबू, या तो बात है, लोन देण ने कोन नाटता, पर लोन का ब्याज बहुत ज्यादा है। हाँ, अगर मेरा ब्याह हो रहा होता ना, तो फिर तो न्यू है, उसका नाम होता लोन, तो माफ हो जाता ब्याज। फेर के, इतने पत्थर दिल क्यों बनन लाग रहे हो? 3-4 महीने हो लिए काजल ने रहती ने, इब्बी भी इसके व्यवहार का कोनी बेरा पाट्या आपने। संस्कार अच्छे हैं छोरी के, ब्याह कर दो अपने विक्की का। यो तो अपने मुंह तै कदे कहवै कोनी, कम से कम आप तो सोच लो। तू ठीक है भागवान, गलती मेरी ही थी। अर बिना किसे रिश्ते के जो 4 महीना ती म्हारे घर में सारा काम कर सके है, म्हारी सेवा कर सके है। मेरी बीमारी में इसने कितनी सेवा करी है मेरी। मेरे हिसाब ते भी इस बेटी ते बढ़िया बहू म्हारे खानदान के लिए हो ही नहीं सकती। अर बेटी, मन्ने यो रिश्ता मंजूर सै, अर जाणे अनजाणे बेटी मेरे मुंह तै बहुत कई बार घणी ऊंची नीची अर गलत बात मेरे पै कही गई तेरे ती। बेटी, बड़ा सूं, फिर भी हाथ जोड़ रहा सूं, मन्ने माफ कर दिए। पापा, किसी बात करो हो आप, तो हाथ जुड़वा के कित जाऊंगी मैं, नरक में थोड़ी जाणा है मन्ने, आप मेरे बाप समान हो। बेटी, तेरे विचार और तेरे संस्कार और तेरा व्यवहार, इन तीनों ने मेरा दिल जीत लिया। और बेटी, मैं तन्ने यो कहूंगा, भागवान, जितना जल्दी ते जल्दी हो सके ना, हमने वो सब काम कर देणा चाहिए, देर नहीं लाणी चाहिए। बाबू। हाँ बेटा। जल्दी कोनी, यो काम सवेरे कर दो, ताकि मैं सारे कागज बनवा के और लोन करवा लूं। बेटा, तू समझदार सै, बाहर भीतर की बातां का मन्ने नहीं बेरा, तन्ने बेरा सै, पढ़्या लिख्या सै अपणे, ठीक सै, जो भी करणा है बेटा, जल्दी तै करवा। अर बेटा, इस मुसीबत तै पांडा छुटवा ले। देखे, मन्ने तेरा यो चेहरा कती अच्छा कोन्या लागता। तू तो रोंते माणस नै हंसा दे। अरे मरया माणस भी तेरा थोबड़ा देख के उठ के खड़ा हो जाए। अरे तू तो इसा बाळक बेटा, अर तू न्यू माड़ा मन। कर ल्यो यो काम, जाओ, मेरी इजाजत सै, जितना जल्दी हो सके। ठीक सै बेटा। भागवान, तू भी मन्ने माफ कर दे। पागल हो रहे हो। गलती होगी मेरे पे, मन्ने तेरे ती भी घणी ए कह बगाई, कह सुणाई, देख के के ना कही। ठीक सै, कोई बात ना, मेरी आंख्यां पे जो चश्मा अड़ रहा था, मेरे घमंड का जो पर्दा था, वो इस बहू ने, इस बेटी ने अपनी सेवा की झाड़ू गेल्या कती साफ कर दिया। काट। निकलो यहाँ से। विक्की, बेटा, क्या हो गया? खड़ा हो। भाई, क्या हो गया? बेटी। काजल, के करण लाग रही है तू यो? बहुत हो गया थारा ये। निकल जाओ इस घर ते, चलो। निकल जाओ। बहू, के बात करण लाग रही सै? कोई झगड़ा होया? के बात होगी बेटा? तू बता। कौन बहू, किसकी बहू? के कहण लाग रहे हो? समझ में नहीं आ रही एक बे कहे ते। निकल जाओ यहाँ ते जल्दी, अपना बोरिया बिस्तरा पैक करो और गोली, चलो। बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? किसी बात करण लाग रही सै तू? बेटी, मैं वो ए सूं बनवारी, तेरा सुसरा, यो तेरा घर आला या तेरी सासू या तेरी ननद। ओ हेलो, किसकी सासू, किसकी ननद अर किसका घर आला? यो घर किसके नाम है? मेरे। या प्रॉपर्टी किसके नाम है? मेरे। तो बोरिया बिस्तरा पैक करो और निकलो यहाँ ते। बेटी, फिर इसका मतलब तेरा वो आड़े रहना, म्हारी सेवा करना, इस घर के काम करना, वो अपनापन, वो प्यार, वो सब कुछ झूठ था, एक ढोंग था। हाँ, सब झूठ था, सब ढोंग था। हाँ, तो यो सब झूठ था, तो क्यों आई मेरे धोरे? हाथ मत लगा दिए। भाभी, कह दो ना कि यो सब मजाक है, थम मजाक करण लाग। मजाक? जो होया ना, वो मजाक था, यो मजाक नहीं, मकसद था मेरा, जो आज पूरा हो गया। मकसद? बेटी, किसी बात करे है तू? के मकसद है? कुण सा मकसद है? तू बताओगी एक बार हमने, है तू हमने घर तै बाहर क्यों करण लाग रही है? म्हारी गलती के है? वजह बता के, और जब बता के मकसद था तेरा? याद कर वो दिन जब तन्ने मेरा बाप इस चौखट पे ते धक्के मार के काढ़ा था और उसके हक का पीसा भी तुमने उसने नहीं दिया था। शिवा। बनवारी, किस तरह? ये तेरे पैसे पकड़ अर मन्ने गेट के परली कान जाण दे, अर बोल बाला गेट के उरली कान आ जा। भूल जा उन बातां नै। कौन सी बातां नै भूल जाऊं? मन्ने तो सब याद सै, याद तू कर ले, तन्ने के कही थी? मैं अपनी जबान पर रहा, सारे पैसे दे दिए। तन्ने न्यू कही थी 15 लाख ले आइए, ये 15 लाख रुपये पकड़ अर बोल बाला घर तै बाहर हो ले। किसके 15 लाख? या रजिस्ट्री मेरे नाम इस मकान की। भूल जा इन बातां नै। देख ले शिवा, इब तू अपनी बात तो बदलण लाग रहा है। तन्ने न्यू कही थी 15 लाख रुपये जिस दिन लिया होगा उस दिन रजिस्ट्री तेरे नाम करवा दूंगा। आज क्या हो गया? क्या हो गया तेरी मर्द की जबान का? पकड़ और बोल बाला रजिस्ट्री नाम करवा कर ही घर तै बाहर हो ले, चल। रे बावळे, यो खेल नै कोनी समझे तू। यो ए खेल तो सै मेरा। जब नू हम 15 लाख लेण लाग गए, फिर तो म्हारा धंधा ही चौपट हो जाएगा भाई। अच्छा, एक काम कर, तू बाहर लिकड़ पहला, बाहर लिकड़। अर बात सुन ले, ये 15 लाख रुपये ईब ती तो मैं देण नै था तैयार। अर मैं तन्नै पाँच पैसे कोन्या दूं, अर आड़े तै लिकड़ ले, अर जो होता हो वो कर लिए, अर ना चाहिए मन्नै तेरी रजिस्ट्री। बनवारी, या दुश्मनी तन्नै महंगी पड़ेगी। एक दिन अगर तेरा पूरा कुणबा नै रोड पर नहीं ल्या दूं ना, मेरा नाम भी शिवा नहीं। सा देखा है ना। मतलब शिवा? हाँ, उस्से शिवा की छोरी हूँ मैं। अर मैं उरे कोई रिश्ते बनाण ना आई थी, इस्से काम खातर आई थी। अर मेरा मकसद पूरा हो लिया। इब थम आड़े तै लिकड़ते दिखो। चलो। बेटी, बेटी, या बात सै ना, तन्नै अपनी सारी कहाणी बता दी। एक बार मेरी भी राम कहाणी सुन ले। जिस शिवा का तू जिक्र कर रही है ना, तेरे बाप का, उसने मेरी गेल के करी थी? 5 लाख रुपये मैंने उससे कर्जा लिया था। वक्त सै दिन और रात, वक्त सै कल और आज, वक्त का हर शै गुलाम, वक्त का हर शै पे राज। आदमी को चाहिए वक्त से। के बात बनवारी, जमा ए पागल मान गया? हराम का खाते कई दिन हो गए, दे दे तो, अक फद्दू मान गया जमा। भाई शिवा, मैं दूंगा पैसे, मैं नाटूं तो कोन्या, पर के करूं भाई, कित्ते भी कोन्या बात बन रही। बात सुन रे बनवारी, जुकर रुपये लिए थे ना, नू दे भी दे, नी हलक में हाथ दे के काढना जाणू हूँ। हाथ जोड़ूं हूँ, तेजा भाई नू ना बोले, तन्नै बेरा रहा, मजबूरी है। बनवारी, 5 लाख रुपये लिए थे तन्नै, उनके 15 लाख हो रहे हैं, अर मन्नै कोनी लागदा तू रुपये देण जोगा तेरा ब्योंत हो जाएगा। तो शिवा भाई, मैं पूरी कोशिश करण लाग रहा हूँ, मेरी गलती है, मन्नै थारे टाइम उकाए है, पर मैं किते भाज के तो कोन्या गया। भाज के कोनी गया? जब भाज गया तो मैं किसनै पकड़ लूंगा? एक काम कर, अपने भांडे ठा अर घर खाली कर। ना, ना भाई, इसे कड़वे बोल ना बोलो, थमनै तो सारा बेरा सै। एक बालक मेरा छोटा सा है, घरआली मेरी पेट तै सै, मैं इन दोनों नै लेके कड़ै दर दर भटकूंगा। इस घर तै न्यारा मेरा कोई ठिकाणा कोना धरती पे, कोई ठिकाणा कोना। भाई, हाथ जोड़ण तै काम कोनी चालै, इसनै घरां ले चाल अर इसका मकान खाली करवा। भाई, नू मत कहो, थमनै बेरा सै, आज तड़कै कदे भी बालक हो सकै सै, मैं उन्नै कड़ै ठाए ठाए हांडूंगा। घणे हाथ जोड़ण तै काम कोनी चालै, मकान की रजिस्ट्री म्हारै नाम करवा अर मकान में रह जा, हमनै तू 2000 रुपये किराए के दे जाइए, तेरा कर्जा उतर जाएगा, उस दिन तेरी रजिस्ट्री उल्टी दे देंगे। इतना रह मकान में 2000 रुपये दे किराए के हमनै, नू हाथ जोड़े काम नहीं चालेगा बनवारी। भाई, किसी बात करण लाग रहे हो तम? मकान भी थारे नाम करा दूं, किराया भी दे जाऊं अर ब्याज भी भुगते जाऊं। मेरे ऊपर तै बखत नै पहले ना भतेरी मार मार राखी है, ऊपर तै तम भी क्या तो तोड़न लाग रहे सो मन्नै। अरे कोनी चाहिए तेरा ब्याज, टेम पर किराया दे जाइए, ओए बहुत सै। चल। चल घरां। ठीक है भाई, या बात सै तो चलो। अच्छा, मतलब मैं भगवान जिसे माँ बाप नै धोखा देण लग रही थी। धोखा तो मेरे बाप ने ही बहुत कर दिया था आपके साथ। मैं माफी के तो लायक हूँ नहीं, पर आप जो सजा मन्नै दोगे ना, मन्नै मंजूर है। बेटी, क्यों रोवै सै? अर सजा देवणिया मैं कौन हूँ सूं? अर पछतावे तै बड़ी सजा कोई नहीं होती। ये तेरे आंसू बतावण लाग रहे सै अक तन्नै न्यू बेरा सै, तन्नै के गलत करया, किसकी गेल्या करया अर कितना गलत करया। जै तन्नै यो एहसास सै ना, मेरे लिए वा बहुत बड़ी बात सै। मैं आज भी, मेरी बेटी, तेरा वो ए धर्म का बाप सूं जो पहला था। मन्नै आज भी तेरे ऊपर उतना ही भरोसा सै जितना पहला था। बाबू। रोइए मत ना आज पाछे कदे। किसी बात करण लाग रहे हो? बेटा, कोई बात ना, मेरी बात सुन ले, मेरा तजर्बा सै हो। बेटा, ये इसकी आंख्यां के आंसू झूठ कोना बोलते, नहीं तो इसने के जरूरत सै, जब सब किमे इसके नाम सै, फिर भी अपनी गलती मानण लाग रही। इसने के जरूरत सै, सब किमे इसके नाम सै, अपने बाप की गलती मानण लाग रही सै। अरे, कोई ना कोई तो बात सै बेटा, जरूरी नहीं होते। न्यू कहा रे, अच्छा का जो हो, जो बुरा जो मिट जाते हैं वंश, हिरण्यकश्यप का प्रहलाद होए, उग्रसेन का कंस। अरे, के बेरा अच्छा के भूंडे हो जाए तो भूंडे के भी अच्छे हो सके सै। या बेटी तेरे स्यामी जीती जागती सबूत सै। इसका बाप के चीज था, म्हारी सारी चमड़ी तार बगाई थी, उल्टे उस्तरे की गेल्या उसने खाल तार बगाई थी। 5 लाख के 15 लाख बणा दिए, 15 के फेर 15 उसने, फेर यो घर हड़प लिया, रोड के ऊपर आ गए थे। या छोरी तेरी सासू के पेट में थी, हमने के दिन कोना देखे। पर कोई बात ना बेटी, कोई बात ना, होणी होण खातर बण्या करे। विक्की, बेटा। माँ, मन्ने माफ कर दे। बस बेटा। बेटा, ये तो समझदार। जाणे अनजाणे में गलती हो गई है। तू भी माफ कर दे, हैं? अर सारे के सारे, देखो, पाछे ते माणस के घणे सां, अपणे न्यू ए रल मिल के, मिलजुल के अर प्यार ते रहांगे, ठीक सै? पूंछ द्यो इब आंसुआं ने, म्हारे जीवन में भी आंसुआं का कोई काम नहीं। जा बेटी, जा, किमे कर ल्यो रसोई में, किमे मीठा सीठा बणा ल्यो, अर भगवान तू भी गेल काम लाग जा, कदे बहू एकली दुखी हो जा।